ਸ੍ਰੀ ਕਾਲਜੀ ਗਲੋਬਲ ਪੰਜਾਬ ਟੀਵੀ ਦੇਖ ਰਹੇ ਹੋ ਤੁਸੀਂ ਮੈਂ ਹਾਂ ਪ੍ਰਪ ਸਿੱਧੂ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਹਾਲਾਤਾਂ ਦੀ ਇਸ ਸਮੇਂ ਪੰਜਾਬ ਦੇ ਜੋ ਹੜ੍ਹਾਂ ਦੇ ਹਾਲਾਤ ਨੇ ਉਹ ਬੜਾ ਸ਼ੱਕ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਚਿੰਤਾ ਵਾਲੇ ਨੇ ਤਾਂ ਅਜਿਹੇ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਵਿਸ਼ੇ ਦੇ ਉੱਪਰ ਸਿਆਸਤ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਵੀ ਘਟਦੀ ਨਜ਼ਰ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ ਜਿੱਥੇ ਮੌਜੂਦਾ ਸਰਕਾਰ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਦਾਵਾ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਸਰਕਾਰ ਲਗਾਤਾਰ ਲੋਕਾਂ ਦੇ ਦਰਵਾਜ਼ੇ ਤੇ ਹੈ ਲੋਕਾਂ ਦੀ ਮਦਦ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਉੱਥੇ ਵਿਰੋਧੀ ਧਿਰ ਇਸ ਨੂੰ ਨਕਾਰ ਵੀ ਰਹੇ ਨੇ ਗੱਲ ਕਰਾਂਗੇ ਅਮਨ अरोड़ा ਦੀ ਜੋ ਕਿ ਆਮ ਆਦਮੀ ਪਾਰਟੀ ਦੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਪ੍ਰਧਾਨ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੱਲੋਂ ਇਹ ਦਾਵਾ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ ਕਿ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਖੜੀ ਹੈ ਪ੍ਰਸ਼ਾਸਨ ਹਰ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਖੜਾ ਹੈ ਇਸ ਸਮੇਂ ਪੰਜਾਬ ਵਾਸੀਆਂ ਦੀ ਮਦਦ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਇਹ ਵੀ ਕਿਹਾ ਕਿ ਉਹ ਗੱਲ ਵੱਖਰੀ ਹੈ ਕਿ ਇਸ ਸਮੇਂ ਹਾਲਾਤ ਥੋੜੇ ਜ਼ਿਆਦਾ ਹੀ ਅਨਸੁਖਾਵੇਂ ਬਣੇ ਹੋਏ ਨੇ ਕਿਉਂਕਿ ਕੁਦਰਤ ਦੀ ਮਾਰ ਹੈ ਜਿਹੜੀ ਉਹ ਪੰਜਾਬ ਚੱਲ ਰਿਹਾ ਹੈ ਤਾਂ ਨਾਲ ਨਾਲ ਉਹਨਾਂ ਨੇ ਪ੍ਰਤਾਪ ਬਾਜਵਾ ਦੇ ਉੱਪਰ ਤੰਝ ਵੀ ਕੱਸਿਆ ਉਹਨਾਂ ਦਾ ਕਹਿਣਾ ਹੈ ਕਿ ਪ੍ਰਤਾਪ ਬਾਜਵਾ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਜਗ੍ਹਾ-ਜਗ੍ਹਾ ਜਾ ਕੇ ਜ਼ਰੂਰ ਲੋਕਾਂ ਦੇ ਨਾਲ ਮਿਲ ਰਹੇ ਨੇ ਪਰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਉਹ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਅਸੀਂ ਵੀ ਦੇਖ ਰਹੇ ਹਾਂ ਇਸ ਤੋਂ ਇਲਾਵਾ ਗੱਲ ਕਰੀਏ ਤਾਂ ਮਨਜਿੰਦਰ ਸਿੰਘ ਸਰਸਾ ਨੇ ਜਿਹੜੇ ਉਹ ਵੀ ਬੋਲਦੇ ਨਜ਼ਰ ਆਏ ਨੇ ਪੰਜਾਬ ਦੇ ਹਾਲਾਤਾਂ ਦੇ ਉੱਪਰ ਪਹਿਲਾਂ ਨਾ ਦੋਨਾਂ ਲੀਡਰਾਂ ਦੀਆਂ ਚਰਚਾਵਾਂ ਸੁਣ ਲੈਣੇ ਆ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਪੱਖ ਸਰਕਾਰ ਤੇ ਉਧਰ ਭਾਜਪਾ ਜਿਹੜੀ ਉਹ ਹੜ੍ਹਾਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਰੱਖ ਰਹੀ ਹੈ ਦੇਖਿਓ ਐਸਾ ਕਿ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਸੇ ਜਿੰਨੀ ਬਾਰਿਸ਼ ਇਸ ਵਾਰ ਪੰਜਾਬ ਮੇਂ ਔਰ ਬਾਕੀ ਸਾਰੇ ਹਿਲੀ ਸਟੇਟਸ ਮੇਂ ਵੀ ਪਈ ਹੈ ਪੂਰੇ ਇਨਫੈਕਟ ਨਾਰਥਰਨ ਇੰਡੀਆ ਮੇਂ ਪਈ ਹੈ ਸਿਚੁਏਸ਼ਨ ਤੋਂ ਨੋ ਡਾਊਟ ਸਭੀ ਜਗ੍ਹਾ ਕਾਫੀ ਗੰਭੀਰ ਬਣੀ ਹੋਈ ਹੈ ਲੇਕਿਨ ਪੰਜਾਬ ਸਰਕਾਰ ਪੰਜਾਬ ਕੇ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਸਾਰੀ-ਕਾਰੀ ਕੈਬਨਿਟ ਸਾਰੀ ਐਡਮਿਨਿਸਟ੍ਰੇਸ਼ਨ ਔਰ ਇਨਫੈਕਟ ਆਮ ਲੋਕ ਵੀ पूरी सतर्कता के साथ इसके ऊपर लगे हुए हैं और आ, सारी सरकार इस पे दिन रात कार्यरत है और मैं समझता हूँ कि आ, जो बेस्ट पॉसिबल किया जा सकता है या किया जा सका है वो किया जा रहा है मैं समझता हूँ कि इसमें बाकी सबको भी पूरे जोर शोर से उतरना चाहिए ताकि जो बाढ़ प्रभावित इलाके हैं उनमें मैक्सिमम जो राहत है वो पहुंचे हर तरह की हेल्प की जा रही है जी जो फंस गए हैं उनको रेस्क्यू किया जा रहा है जहां पे पानी की ज्यादा मार पड़ रही है उनको वहां पे चाहे लोगों को उनके पशुओं को उनके सामान को रिलोकेट किया जा रहा है उनको जो राशन की और बाकी सहायता है वो पहुंचाई जा रही है सो हर तरह का जो एक आपदा में किया जाना चाहिए वो पंजाब सरकार डेफिनेटली जी डेफिनेटली जी जैसे मैंने कहा कि पंजाब सरकार पंजाब की सिविल पुलिस एडमिनिस्ट्रेशन एनडीआरएफ एसडीआरएफ इवन आर्मी बीएसएफ सारे के सारे लगे और मैं समझता हूँ कि ये कोई एक व्यक्ति तो का तो कार्य है नहीं इसमें तो देखिए नुकसान तो अभी मैं आपको एग्जैक्ट कहू जो जो विकराल स्थिति बनी हुई है वो नुकसान तो अभी चल ही रहा है क्योंकि पानी अभी भी लगातार तो पीछे से आ रहा है तो जब अभी वो कंटिन्यूस है तो मैं ऐसे कैसे बताऊं कि कितना नुकसान लेकिन हाँ डेफिनेटली जो आपके मीडिया के माध्यम से या जो सरकार की तरफ से रिपोर्ट्स ऑफिस की तरफ से रिपोर्ट आ रही है लोगों को से सुनने को मिल रहा है ऐसा शायद वो 88 89 के फ्लड जो है उसके बारे में बात किया करते थे हम लोग लेकिन ये तो शायद उससे भी काफी विकराल रूप धारण कर चुका कल आपने देखा माधोपुर के जो फ्लड गेट्स हैं वो टूट गए ऐसा तो कभी भी नहीं हुआ तो मैं, मैं समझता हूँ कि इश्यू और सिचुएशन काफी सीरियस है लेकिन पंजाब सरकार साहब की अगुवाई में पूरी सतर्कता के साथ दिन रात लगी हुई और हम लोगों को आश्वस्त करना चाहते हैं कि किसी को पैनिक करने की जरूरत नहीं है डरने घबराने की जरूरत नहीं है हाँ लेकिन सतर्क जरूर रहे अलर्ट जरूर रहें ताकि किसी तरह का नुकसान हो तो मिनिस्टर्स पहले पहले दिन ही तकरीबन हफ्ता दस दिन पहले ही हमने जो इफेक्टेड डिस्ट्रिक्ट तब तीन चार डिस्ट्रिक्स थे वो कपूरथला गुरदासपुर और फिरोजपुर हमने सब डिस्ट्रिक्ट में दो दो मिनिस्टर्स जो हैं, सात डिस्ट्रिक्ट हैं, सब में दो दो की ड्यूटी लगाई हुई है और जो तीन आ, मिनिस्टर्स हेल्थ मिनिस्टर और इरिगेशन मिनिस्टर वरिंदर गोयल जी वाटर रिसोर्स मिनिस्टर और खुडिया साहब क्योंकि उनके पास एग्रीकल्चर और एनिमल हस्बेंड्री दोनों है उन ती, तीनों की ड्यूटी सभी डिस्ट्रिक्ट टूर करने पे लगाई हुई है और बाकी मिनिस्टर्स को डिस्ट्रिक्ट वाइज हेडक्वार्टर पे रहने की हिदायतें की हुई है ताकि खुद ऑन ग्राउंड उतर के वो सारे का सारा ऑपरेशन को मॉनिटर कर सके कि ये समय नहीं है राजनीति का आरोप प्रत्यारोप का अब बाजवा साहब जैसे आपने खुद ही कहा कि बड़े दिनों बाद कल उतरे हैं और कल उतरते ही उनका और राणा इंद्र प्रताप का जो क्लेश पूरे पंजाब ने देखा है जुलूस निकालने वाला काम ये लोग पंजाब का कर रहे हैं सो कृपा करके अगर कुछ कर नहीं सकते तो एटलीस्ट ऐसा काम ना करें वहां जाके कि जिससे पंजाब का पंजाबियों का पंजाबियत का जुलूस निकले पंजाबी वो कौम है जो चाहे अगर किसी साउथ अफ्रीका के कंट्री में भी भूकंप आ जाए भूचाल आ जाए बाढ़ आ जाए, कोई आपत्ति आ जाए वहां भी हमारे लोग पहुंच जाते हैं सपोर्ट करने के लिए मदद करने के लिए और यहाँ ये लोग उतरते हैं एक बड़े से जहाजनुमा आ, ट्रक के ऊपर और फिर वो जो जुलूस निकालते हैं आपस में मीडिया के सामने अगर भी आप लोगों का क्लेश है अंदर बैठ के निपटा लो लोगों में जुलूस क्यों निकाल रहे हो सो कृपा करके ऐसे लोग कृपया ना हमें बताएं कि हमने क्या करना है हमारी सरकार मान साहब की अगुवाई में पूरी सतर्कता काम कर रही है डेफिनेटली जी अभी देखिए ये प्रोसेस तो चल ही रहा है सीएम साहब सेंट्रल गवर्नमेंट के इन टच है और देखते हैं आने वाले दिन क्योंकि अभी तो मैं देखिए ये बड़ा इनिशियल स्टेज का सवाल है और मेरा इनिशियल स्टेज का ही जवाब होगा अभी तो नुकसान का अंदाजा ही नहीं लग पा रहा क्योंकि अभी भी पानी ऊपर से कितना आ रहा है यहाँ का सिर्फ बारिशों का पानी हुए तो समझ आता है अब क्लाउड बर्स जो है वो इस बार पहाड़ी हिली स्टेट्स में इतने ज्यादा हो चुके और उसका सारे का सारा सीधा इम्पैक्ट जो है वो पंजाब के ऊपर आता है सो मैं कहता तो हूँ अभी तो बड़ी प्री असेसमेंट की स्टेज है लेकिन जो कुछ करना चाहिए या करने की जरूरत है पंजाब सरकार उससे चार कदम ज्यादा कर रही है और करेगी घूमने गया बताइए 40 लाख रुपया एक जहाज का खर्च करके तमिलनाडु नाश्ता करने के लिए जाएंगे ऐसे शहशाह बन जाएंगे और पंजाब पानी से भर पड़ा है बाढ़ से लोगों की जाने जा रही हैं लोगों के अरबों रुपए के नुकसान हो गए हैं पूरा पंजाब उजड़ा पड़ा है और इन लोगों को लूटने के अलावा और कोई काम नहीं है बड़ा दुख और खेद है कि पंजाब के लोगों ने ऐसा मुख्यमंत्री बना दिया जो नालायक भी है और लूट भी रहा है देखिए जब उनको लगा कि बहुत ब्लैक, ब्लैक फैश हो गया है तो उन्होंने बोल दिया कुछ खाए पिए में मैंने अपना हेलीकॉप्टर दे दिया आपको अब ये मिनकरी होने लग पड़ी जगह जगह पे उनको ट्रोल होने लग पड़ा तो उन्होंने अपना हेलीकॉप्टर से ऊपर से आटा नीचे फेंकना शुरू कर दी बताइए हेलीकॉप्टर से फेंका हुआ आटे का एक द, जो है थैली है बताओ नीचे पहुंचेगी कभी और नीचे रह के किसी के हाथ में आएगी कितना बड़ा मजाक कर रहे हैं इसी से पता चलता है कि जब नलायकों को आप सरकार दे देते हो माफ करना बंदर के हाथ में जब करपान दोगे तो यही होगा अब ये आम आदमी पार्टी दिल्ली में भी पानी भरने की बात करेगी तो उनको शर्म नहीं आएगी सारे पंजाब को डुबा के भी कितनी बेशर्मी है ਮੈਂ ਤਾਂ ਮੈਂ ਤਾਂ ਸਮਝਦਾ ਹੂੰ ਕਿ ਕਿਸ ਬੇਸ਼ਰਮੀ ਸੇ ਆਕੇ ਬਿਆਨ ਦਿੰਦੇ ਹੈ ਯਾਰ ਇਨਮੇ ਕੋਈ ਲੱਜਾ ਔਰ ਸ਼ਰਮਨਾਮ ਕੀ ਚੀਜ਼ ਨਹੀਂ ਹੈ ਸਾਰਾ ਪੰਜਾਬ ਡੂਬਾ ਪਾਣਾ ਔਰ ਇਹ ਇਨਕੋ ਬਜਾਏ ਇਸਕੇ ਕੀ ਪੰਜਾਬ ਕੋ ਕੋ ਰਾਹਤ ਦੇ ਫਿਰ ਕਹਤੇ ਹੈ ਦਿੱਲੀ ਮੇ ਪਾਣੀ ਹੈ ਉਹ ਕਹਾਂ ਹੈ ਅਸੀਂ ਵੀ ਦੇਖਣਾ ਚਾਹਤੇ ਹੈ ਉਹ ਸੋ ਤੁਸੀਂ ਸੁਣਿਆ ਦੋ ਵੱਖ-ਵੱਖ ਪੱਖ ਇੱਕ ਪਾਸੇ ਜਿਹੜੇ ਅਮਨ ਅਰੋੜਾ ਨੇ ਪ੍ਰਧਾਨ ਨੇ ਉਹ ਦਾਵਾ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਪੰਜਾਬ ਨੂੰ ਛੇਤੀ ਤੋਂ ਛੇਤੀ ਇਸ ਸਥਿਤੀ ਜੋ ਕੱਢਣ ਦੀ ਕੋਸ਼ਿਸ਼ ਕੀਤੀ ਜਾ ਰਹੀ ਹੈ ਤਾਂ ਨਾਲ ਹੀ ਉਧਰ ਜੋ ਮਨਜਿੰਦਰ ਸਰਸਾ ਨੇ ਉਹ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਭਗਵੰਤ ਮਾਨ ਹੁਣਾਂ ਨੂੰ ਨਿਸ਼ਾਨੇ ਤੇ ਲੈਂਦੇ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਆਖਿਰਕਾਰ ਮੁੱਖ ਮੰਤਰੀ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦੂਜੀਆਂ ਸੂਬਿਆਂ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾ ਕੇ ਸਿਆਸਤ ਪੱਟਾ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਜਿਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਹੋਣੇ ਲੜਾਈ ਸਿਆਸੀ ਤੌਰ ਤੇ ਵੀ ਵਾਧੂ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਹੈ